सबके बीच के एगो बालक आज उपस्थित बारुआ सबके बीच में कुछ सुनावे खाती बड़ा जिंदगी अनमोल बा भैया। एक सोच विचार के केहू के कुछ कहीं किस कहे सबके जिंदगी के सीडी बन रहल बा, ऊपर वाला बना रहल बने। ई सीडी एक दिन प्ले हो जाई और वही दिन गिना जाई कि कितना धर्म कैले बा, पाप कैले बा, सबके वही दिन खुल जाई। वही दिन कैलकुलेटर में भगवान के जोड़ के सबके हिसाब बराबर कर कहिए कि हई तोहार हल्लो ई सबके मिली ऐसे कहे के बा तारो सीडी बनते बा पीछे। हाँ सीडी सबके बनी ऐसे कहे के बा। 4 दिन की जिंदगी बा हो हमारे घर ए बेलही स्कूल में बा भैया। ऐसे हम कहने के रुआ सबके बीच के हम बेटा बनी कि 4 दिन की जिंदगी बा कहिया रील कटी सब भगवान जी के पता बा। कितना जिंदगी में चले के बाद दौड़े के बाद घूमे के बाद पुण्य करे के बाद जो आज रजिश दिया कर रहल बानी बड़ा सौभाग्य। वहाँ के माता जी ऊपर से देखत होकर तो वहाँ के जीव गदगद हो गई हुई कि हमार लड़का आज हमारा खातिर इतना करत। ऐसे कहे के बाद जिंदगी बड़ा अनमोल बा, सोच विचार के सबसे व्यवहार रखी कि 4 दिन की जिंदगी बा मेहमान बन के जिया हो ए बबुआ दुनिया में इंसान बन के जिया हो ए बबुआ दुनिया में इंसान बन के जिया हो। 4 दिन की जिंदगी बा मेहमान बन के जिया हो 4 दिन की जिंदगी बा मेहमान बन के जिया हो ए बबुआ दुनिया में इंसान बन के जिया हो ए बबुआ दुनिया में इंसान बन के जिया हो। आए हो आए हो ऐसे कहल गइल बा तर कुल के पेड़ तर मिली ना छाया गंगा नहैला से ना साफ होई काया नहैला से ना साफ होई काया नहैला से साफ होई काया। तरकुल के छाव में कितना लोग छहिल बा तनी हाथ उठा के तरकुल के पेड़ 1 किलोमीटर दूर चल जाए तरकुल के छाव नहीं मिले वाले बा। अगर मन मैला बाटे अगर हेजा पूरा दस्त लागल बा गंदगी भरल बा तो गंगा जी में लाख रउआ डुबकी लगाई पवित्र नहीं होखे के। अगर मन चंगा बा तो कठौती में गंगा बा तो हाथ बहुत पुराना बा कि अगर मन पवित्र बा तो गंगा नहीं लेके का जरूरत बाती हम सारा यही जेबा तरकुल के पेड़ तर मिली ना छाया गंगा नहैला से ना साफ होई काया गंगा नहैला से ना साफ होई काया गंगा नहैला से ना साफ होई काया। ऐसे हम कहतनी का कहतनी तुलसी कबीर तुलसी कबीर रस खान बन के जियो हो रचन भैया सीधा बैठा ले तुलसी कबीर रस खान बन के जियो हो ए बबुआ दुनिया में बन के जियो हो ए बबुआ दुनिया में
जरावेला आज में जरावेला आज आदरणीय ब्रह्मा सिंह जी, आदरणीय रमेश भैया, दिनेश भैया और राजेश भैया, ये देखिए तमाम जरूरतमंद खातिर सामान रखल बा भैया। बड़ी सौभाग्य के बात होला कि है हाथ से सबका हाथ में कहाँ लिखल बा भैया, सबका हाथ में नहीं लिखल कोनो गरीब के सेवा करे के, जेकरा नसीब में जेकरा तकदीर में लिखल बा वही सेवा कर पाई। और भक्त कबीर ने कहा है कि निर्बल को न सताइए जाकी मोटी हाय, मुई खाल की सांसो सार भसम भैया। जेकरा नसीब में लिखल बा पैसा तो बहुत लोग कमाता, लेकिन गरीब के दुआ लिहल पुण्य कमाए पुण्य समान बाटे। लेकिन कहेगा कैसे, निर्बल गरीब पे तू काहे सतावेला, हरिहर पेड़ बबुआ आग में जरावेला, हरिहर पेड़ बबुआ आग में जरावेला, हरिहर पेड़ बबुआ आग में जरावेला। ए चाचा जी, हरिहर पेड़ मतलब बुझे तनी ई मानव रूपी शरीर बा हरिहर पेड़, सताई न केहू के, लेकिन कहे के बात केहू के अखियन के केहू के अखियन के सितारा बन के दिया हो, ए बबुआ दुनिया में इंसान बन के दिया हो, ए बबुआ दुनिया में इंसान बन के दिया हो। कि कहानियों में हकीकत दिखाई देती है, कहानियों में हकीकत दिखाई देती है, और जमीन पे वैसी एक ऐसी है मेरी बूढ़ी माँ दिखाई देती है। अरे बूढ़ी माँ, तेरे चेहरे की झुर्रियों की कसम, उन झुर्रियों की लकीरों में मुझे आज भी जन्नत दिखाई देती है। लेकिन कहेगा बचपन बीती बीती जवानी आई बुढ़ौती चल मन पानी, बुढ़ौती चल मन पानी आई बुढ़ौती चल मन पानी। जब तक खून में एकदम गर्मी बा केहू केहू का दिखे समझ, लेकिन बचपन बीती बीती जवानी आई बुढ़ौती ना चली मन मानी, चली मन मानी। ऐसे सब भैया जयचंद भाई, भाई चाम पिटला से कुछ ना हो, साधु समाज साधु समाज अरे सेवा करके जिया हो, ए बबुआ दुनिया में इंसान बन के जिया हो, ए बबुआ दुनिया में इंसान बन के जिया हो। चले दिन के दिन की बात
भाई फैयाज खान साहब नीचे उतर रहे हैं। हाँ बिल्कुल आ रहे हैं।